सगळा हूं पहली तो आज री खूबसूरत शाम में राजस्थानी भाषा बोलण रो मौको देवण हारू स्प्रिंग बोर्ड परिवार और सामने विराजोड़ा म्हारा सगळा सहपाठियां रो घणो घणो आभार। खाली धड़ री कद हुवे चेहरे बिना पिछाण, खाली धड़ री कद हुवे चेहरा बिना पिछाण, भाषा है राजस्थान, चेहरे बिना पिछाण, मायड़ भाषा रे बिना क्यां को राजस्थान, मायड़ भाषा रे बिना क्यां को राजस्थान। भाषा है संजीवनी जे कोई हड़मान, भाषा है संजीवनी जे कोई हड़मान, ल्यावो उठ बैठो हुवे लिछमण राजस्थान, ल्यावो उठ बैठो हुवे लिछमण राजस्थान। आप सगळा रे बीच में राजस्थान रे अलग-अलग कोणा हूं विराजोड़ा और आपणा सहपाठी, मैं थां सगळा के बीच में और आपने राजस्थान री अलग-अलग बोलियों परिचित करावांला तथा राजस्थानी ने कियां आपां मान्यता दे सकां, ई वास्ते अलग-अलग क्षेत्र रा बोलियां रा लोगां रो एक संवाद आपरे बीच रे प्रस्तुत करांला। छोटी 10 की है और बडोड़ी 20 की है। ठीक ठीक लगा लीजिए ना ताऊ जी। अब ठीक कियां लगावां, अबार का तो यही भाव है। मुझे एक साथ 20 मालाएं लेनी है। आजकल के टाबरां की अलग ही बात है। एक कानी तो राजस्थानी भाषा खातर आंदोलन चलावे है, बीं कानी तो फूल खरीदण खातर हिंदी भाषा को सहारो लेवे है। हाँ, अठे ही तो आंको दोगलापन को बेरो पाटे। एक कानी तो आंदोलन की बड़ी बड़ी बातां करे और दूसरा ने मायड़ भाषा बोलता ही शर्म आवे। ना ना भाई, इसी कोई बात कोनी। दरअसल मैं गंगानगर हूँ, मेरी बोली बागड़ी है और ताऊ जी ने बागड़ी समझ कोनी आसी। ई खातर मैं हिंदी बोली, ना कि ई खातर के मने राजस्थानी बोलण में शर्म आवे। ए तो भाई, इयां कियां हो सके कि कोई राजस्थानी है और उन्ने अपनी मायड़ भाषा बोलनी समझ में ही कोनी आ री? क्यों कोनी हो सके? अपनी मायड़ भाषा में कई बोली है, जियां कि मैं बागड़ी बोली हूँ, थे शेखावाटी बोली है, ए बीकानेर री बोली है। जद आपां तीन जणा अलग-अलग देशों आयेड़ा अलग-अलग बोली बोलिए, जरूरी थोड़ी ना कि अपना शब्द एक दूसरे ने सही और ठीक समझ में आ जावे। समझीजे क्यों कोनी? भाषा खाली शब्दां में थोड़ी निर्भर है, इमें हाव भाव मनसा की जगह कोनी? रही बात शब्दां का अलग-अलग रूप की, तो हिंदी में किसा पर्यायवाची शब्द कोनी हुवे? हिंदी में पर्यायवाची शब्द है तो बांको एक शब्दकोश भी है, जिको आपां ने स्कूलां में पढ़ायो जावे, लेकिन ओ शब्दकोश राजस्थानी भाषा में कठे दिखण ने मिले? अजी ठमो सा, थे म्हारी बात सुणो। थे कांई अमेरिका नी गयोड़ा, जिको ओ मतलब थोड़ी अमेरिका है कोनी। आपणे सीताराम लालस जी तो 1955 रे टेम में राजस्थानी भाषा रो हाथरो अर भलो चंगो शब्दकोश तैयार कर दियो। आज तो कांटो है, आ नवा नवा सोरा आपणी भाषा ने भूलता जाई रहे। हाँ, जरे ही तो आपां जका भाषा हूँ आतरा हुया जका हुया, लेकिन आपणी ई भाषा ने जाणा अनजाणा अनपढ़ आली अर धोती कुर्ता आली भाषा बणार मेल दी, ज्यूं जका बेजे लोग ई राजस्थानी भाषा ने बोलबा में आगे राखे, बाने तो की जगह गंभीरता हूँ लेवे ही कोनी। अर अबार ओ भाषा ने भूलबालो विचार तो बार आली पीढ़ी के घर पाको घर करगो मन में। तू या बात है तो सही कह रही है, या बात है तो सही कह रही है। जितने दूसरे राज्य में जितनी बार भाषा को वैल्यू मिले है, जितने राजस्थान में मातृभाषा को ना मिले। म्हारे गंगानगर की सीमा पंजाब हूँ लागे और बठे का लोग पंजाबी को बेजा सम्मान करे और बठे के बोलचाल और बठे की संस्कृति में ओ सम्मान दिखे भी है। आज तो गुजरात में देखा है, गुजरात ना मानवी इणानी मातृभाषा ने सम्मान आले, एटले ही इत्ती भाषा नो विकास संभव थाय। ए भावना बण राज्यां में आले विकसित हुई, क्योंकि वाने बचपन सूं और स्कूलां में वाने मायड़ भाषा में पढ़ाया जाए। जियान कि आपणो पड़ोसी राज्य पंजाब है, बीकी भाषा संविधान री 22 भाषा में शामिल है। ए खातर वाने स्कूलां सूं लेर दफ्तरां ताई वाकी मायड़ भाषा में ही चाले। हाँ भाई, टाबर जकी भाषा में पढ़तो पढ़तो मोटो होवे, बीं में लगाव महसूस करे, सहज महसूस करे। पण आपणे राजस्थानी सागे इयां कोनी, अठे लोग हिंदी और अंग्रेजी में ज्यादा सहज महसूस करे। भाई रामस्वरूप, तू कह तो या बात तो सही रो है। अरे भाई रामस्वरूप, तू कह तो या बात तो सही रो है, पर यां में हम क्या करें? ई आजादी ते चली आ रही है, आजादी के टाइम ते चली आ रही है, तो यां में हम कछु ना कर सकें। देखो भाई, आगे बात पर बार प्रश्न तो निकली, कोई कोनी उठा रिया कि भाई भाषा ले पहली असफल प्रयास कोनी है, घणा ही असफल प्रयास है, लेकिन वे असफल प्रयास हमां ई खातर कोनी राख्या कि भाई हम लोग निराश नी हुवे। देखो, शुरुआत तो हमेशा ही दोरी हुवे, बीको तो आपां ही कीं नी कर सकां। आपां कांई शुरुआत वाली असफलता वो सीख ले सकां कि आगे आबा वाळा ने ठा रेवे कि बाने करनी कांई कोनी। आज तो मानवी हमजत નથી। માનવીને એ નથી ખબર કે પહેલા ભાષાને લઈને કેટલા કેટલા વિવાદ છે। તમે જ બતાડો, કોણ કનૈયાલાલ સેઠિયાને જાણે, કે કોણ વિજયદાન દેથાને જાણે, કે કોણ મુરલીધર વ્યાસને જાણે? अरे आ ई तो अन्य राज्यों में आपां देखां साहित्यकार, रचनाकार, कवियों को कितो सम्मान होवे सार्वजनिक मंचा पर, लेकिन ओ सम्मान आपणे रचनाकार, साहित्यकार, कवि है बांको मंचा पर कद होवे? अरे एक बात आ भी तो है, आपरली भाषा ने देश रा स्तर माळे अभी बा पहचान कोनी मिल राखी। पहला तो आपां ने वीने पहचान दिलाण को प्रयास करनो पड़सी। आ ई तो विडंबना है, लोग महाराणा प्रताप ने जाणे, बांकी मोटी करे, गुणगान करे, पण बांकी भाषा को जिक्र कोई कोनी करे। तो भैया, या भाषा को राष्ट्रीय सम्मान और जागरूकता कैसे दिलाएं? राष्ट्रीय सम्मान और जागरूकता कैसे बढ़ावें आगे? 8-10 आदमी के बात करे के कछु ना होए। ना तो ई लोकमान्य होए तो ना ही राष्ट्र मंच पे आवे। ओए, आना बदले विकास ने पहले चरण थकी शुरुआत करवी पड़े ने आपणे सबने मायड़ भाषा ने हिती जगह फैलावी पड़े, जेम के स्कूल में, पंचायत में, विधानसभा थकी लगाड़ी ने हिती घरिया में ने दुकाना में पोस्टर लगावा पड़े। अच्छा, तो न्यू बताइए, हैवेगो कैसे? ए अगलाई काम करना रू आपां ने राजस्थानी भाषा में सरकारी कागजां में लेनानी पड़ी। अंडे अति गंभीरता सोच चर्चा कांई विषय पर बैठी है? बात तो सगळा के बीच में एक ही सोच वाळो विषय है कि आपणी मायड़ भाषा ने आगे की ले रहा, पर सरकारी दफ्तरां रे कागजां में के ले रहा। तो राजस्थानी भाषा ने संवैधानिक मान्यता दिलाओ। और वो सब हुई कियां? कहता का नेता ना बात करो, बांऊं संपर्क करो, बाने कहो कि संविधान संशोधन कर पहली आठवीं अनुसूची के मांय 22 भाषा है, जियां बोडो, डोगरी, संथाली, मैथिली, मणिपुरी, कोंकणी आदि भाषा पहली हूँ शामिल है, तो बीका मायने राजस्थानी भाषा ने शामिल करवाओ और 22 भाषा का मांय शामिल हो, बा मते ही दफ्तरां की कार्यालय की भाषा बन जाई। प्रशासनिक कार्यालय की तो भाषा बण जी, पण मान्यता को पैमाना की होई? ओ तय कुण करी कि मायड़ भाषा में खई बोली ने प्रधानता लीजे? हगली भाषा में किंग न किंग बोली की प्रधानता वही है। देखो, मान्यता तो ढूंढाणी नी मिलनी छे, क्योंकि अंडे एक तो राजधानी छे और अंडे की जनसंख्या भी नरी छे। ए भाई, एक बार तो ढूंढाणी प्रधानता हाल दो। अबे वागड़ न, अमन तो ढंग थी हमज નથી આવતો તો તમે લખું તો સુણી જ દો। अरे, ऐसे तो हम नेक्स्ट ऐसे रह जाएंगे, हमारी भाषा पहले हिंदी ते मिले। अरे, अइयां के पाछे तो शेखावाटी बागड़ी को क्षेत्र भी बोळो बड़ा और जनसंख्या की तो थे बात ही ना करो। जद थे बात जगह की और लोगां की करो, जद मारवाड़ी ने तो सभी जाणे। ई हिसाब हूँ तो देखो, राजस्थान का बारला हमूदा लोग आपणे राजस्थान को मतलब ही मारवाड़ी समझे। ई हिसाब हूँ मां मारवाड़ी को सब आटो हुई। राजधानी तो ढूंढाड़िया के नी छे और सबसे विकसित शहर जयपुर भी मां के नी छे, तो ई हिसाब से तो एक चोखो सुअवसर होलो कि एक मां के भाषा ने बढ़ावो देवा ताणी मां की भाषा स्टार्ट करो, क्योंकि अठे देश विदेश सूं भी जमावड़ो लागेड़ो रहे छे और देश विदेश का लोग पहली सूं ई भाषा सूं परिचित है, क्योंकि वे आता रहे छे अठे। तो ई हिसाब से तो मां की भाषा सूं शुरुआत करना चाहिए। आई थी अगली बोलियां में भाई, किणी एक ने प्रतिनिधित्व देणो सही थोड़ी रही। ठीक है थे, ठीक है थे। एक को नाम लेन बाकी हगळा ने लार राखणो सही कोनी। हगळा ने हाथ लेन आली जिन्ने राजस्थानी भाषा ने मान्यता मिली। देखो, सगळा ने एक साथ तो देबाऊं रिया। पाछे तो ये बातां लड़ायां माळ आगी, लड़ायां माळ बातां आया पाछे आंदोलन रो उद्देश्य तो बइयां ही खत्म हो जासी। राजस्थानी भाषा हगळा नी है, तो फैसलो भी हगळा ने मिलन करनो चाहिए, जिंदे यो आंदोलन मजबूत और काम आवण वाळो बणी। तो थाके हिसाब से निर्णय कांई आधार पर होणो चाहिए? देखो, आधार की वे, लेकिन बीम सहमति सबकी होणी चाहिए। ये एक माइक लेके बैठा हुआ है। कंफ्यूज हो गया। हम कोई एक भाषा को सहमति देके अपनी भाषा कम क्यों दिखावां, न्यू बता। देखो, देखो ताऊ जी, अभी ताई तो मैं हिंदी बोली जदे मने ताना मारा और अब आपकी भाषा लेके लड़न लाग रहे हैं। ए भाई, अमे लड़ी नथी रा, अमे अमारी वात ने हामे मेली रा के अमने आगाड़ी जेणी काठो नी पड़े। बेटा, ये तो घणी नासमझी वाली बातां होगी। अन थाने बचकाणो के लाग्यो ताऊ जी, भाषा ने मान्यता दिलावण खातर चर्चा तो करनी पड़सी नी। एड़ी कोई चर्चा हुए, मारी बोली, मारी बोली कियां कियां पार पड़सी? एड़ी रणनीति सूं मान्यता मिले कोनी। आ बात पाई हुई के आड़ू चाल्या हाट, ना ताकड़ी ना बाट। तो मान्यता मिलावण खातर आपां ने सगळा ने मिलके मेहनत करनी पड़सी। तो ताऊ जी, म्हारे मांय तो थे म्हाने सबसे बड़ा और अनुभवी लाग रहा हो। अब थे बताओ, म्हे काई करसां? साथ में आ भी बता दो कि कुण सी भाषा ने पहली राखणो छे। भला मोटियारां, पाछी बे ई बातां, राजस्थानी सगळी री बोलियां है। देखो टाबरां, जियां न्यारा न्यारा फूलां मिलर एक माळा बणे, बियां ए वागड़ी, मेवाती, ढूंढाड़ी, ए तो बे फूल है, जेड़ी राजस्थान नाम री माळा ने जरूरत है। और रही बात मान्यता री, तो आपां सगळा मिलके प्रयास तो करां, फिर सरकार चाहे किसी ने मान्यता दे, चाहे ढूंढाड़ी ने दे, चाहे मेवाती ने दे, आपां सगळा मिलके बात कर लेस्यां। और रही बात समझ में आण की, तो काई कन्हैयालाल जी सेठिया, लक्ष्मी कुमारी चूंडावत री कविता आपां सगळा पढ़ां कोनी? काई आपां सीमा मिश्रा का गाना आपां ने सगळा ने समझ में आवे कोनी? आ बात तो थे सही किया ताऊ जी। आ बात तो थे सही किया ताऊ जी। आ बात एक सही किया थे ताऊ जी। आगे बताओ थे काई करां और किसी भाषा ने पहली राखां? जदी तो 70 साल बेरंग पड़ी भाषा रंग ल्यासी। हाँ, क्योंकि 70 साल पहली जद संविधान को निर्माण हुयो, जद आपणे अठा का जका नेता नांगड़ा, बे आपणी आपणी क्षेत्र की बोलियां की बात करी, जदी बे सगळा और किसी एक ने मान्यता दे देता, तो आज आपणे एड़ा दिन देखणा कोनी पड़ता। हाँ, कुण ही नी हो, पण हम तो है, हम आपां हगळा ई मिले राजस्थानी भाषा ने मान्यता दिलावण और संघर्ष करां। जितम तक मान्यता नी मिली, वो आंदोलन हालतो ही रही। हाँ, मान्यता दिखाण खातर आपां ने सगळा ने प्रयास तो करनो पड़ी। देखो, बडेरा सही कियो है, स्वर्ग देखबा खातर तो खुद ने ही मरनो पड़सी। और मैं केवां, थे चाहे हिंदी ने राखो, चाहे अंग्रेजी ने राखो, पण म्हाने तो म्हाकी राजस्थानी चाहिए। अब थे केवो कि जीभ काट दूजी भाषा बुलाओ, एड़ा बलिदान कद तक दिलास्यो? और अब तो जद ही राजस्थानी भाषा आठवीं अनुसूची में शामिल हुएली, जद ही मुंह में जीभ रेण रो एहसास हुएलो। और ए सगळी बातां इयां पार पड़े कोनी। इकी खातर आपां ने जका आपां आपणा अलग-अलग क्षेत्र री जकी बातां करां, बिने छोड़ के आपां ने सगळा ने राजस्थानी बणनू पड़सी। सगळा अलग-अलग से। मन्ने अपना ही ठुकरायो, मैं ई राजस्थान री भाषा हूँ। पाछा मुड़ता बादळा में, धोरां में उड़ता कागला में, मैं ई मिट्टी के कण-कण की लाल रंग की भाषा हूँ, मैं राजस्थान री भाषा हूँ। दादू दयाल री वाणी में, माही बनास रे पाणी में, रोज जीवन स्यूं लड़ती ई